कल के छोड़ी देबै मांस मछलिया भले छोड़ना बढ़िया छो। अब तोरो हिस्सा हम ही न खेबो। हैं गुरु महाराज कल को मांस मछली छोड़े ले कहिने न कहतो, कहिने न कहतो, ओकरा मिलथै नहीं छै तोरा नहीं कहतो छोड़े ले। बतै ओकरा मिलथै नहीं छै तोरा नहीं कहतो छोड़े ले। लाय लाठी दे कल के अब बढ़िया कर ले छो। सिंटू भैया जी प्रवचन में कल को गलत नहीं न कहलको, अब तोरो हिस्सा कुटिया हम ही दबो, हम ही दबाओ। हैं कल के यारू की कल को बताओ, कल के नहीं अपने सब ताली बजेबे। कल के चुन्ना मुन्ना का हम स्कूल भेजबै सजना हो, चुन्ना मुन्नी का हम स्कूल भेजबै सजना हो, सुखता करबै परिवार सजना हो, सुखता करबै परिवार। चुन्ना मुन्नी का हम स्कूल भेजबै सजना हो, चुन्ना मुन्नी का हम स्कूल भेजबै सजना हो। हेलो कल के चुन्ना मुन्नी के हम स्कूल भेजबै आ शिक्षित करबै परिवार। कल के हाय बात तो बढ़िया कहलको, हाय बात सुने के लिए हमरो मन करे रहे जे जेत कट्टा बढ़िया लगती है। कल के तब तो दारू जी फलते छो कछो कि हमहू जतिए। तब कल के आरू बोल चुन्ना मुन्नी का हम स्कूल भेजबै सजना हो, चुन्ना मुन्नी का हम स्कूल भेजबै सजना हो, करबै से शिक्षित परिवार सजना हो, करबै से शिक्षित परिवार सजना हो, करनी कला करमा गुरु के भजन सजना हो, करनी कला करमा गुरु के भजन सजना हो, करबै हम परिवार सजना हो, सीता करबै परिवार सजना हो, सीता करबै परिवार सजना हो, सीता करबै। बोल महापति महादेव की। कल के आए आए बातों तो दम छलो। आइए बोल दे महापति महादेव की। इसीलिए कहते हैं शिक्षित करबै परिवार। इतने बात में कनिटा आरू सुनियो की कहे छै। नया नया दुल्हन जे अयलै घरों में ओकरा जे दीवान पलंग मिललै ने, कहियो दीवान पलंग पर नहीं गेलो बैठलो रे सुतलो रे, लेकिन जब my बाप देलकै आ सास ससुर घर में जे नहीं अयलै आ तब देखियो भजन में की कहै छै, कनिटा ताली के साथ देबी। जार देलकै, जार देलकै, जार देलकै हे, जार देलकै, जार देलकै, जार देलकै हे। ताली के साथ कहेंगे दुल्हनिया बलम के जियरा जार देलकै हे, दुल्हनिया बलम के जियरा जार जार देलकै, जार देलकै, जार देलकै हे, जार देलकै, जार देलकै, जार देलकै हे, दुल्हनिया बलम के जियरा जार देलकै हे, दुल्हनिया बलम के जियरा जार देलकै हे। राजेश भैया नाल का गद नहीं बज रहा है, ताली के साथ जय हो। ताली के साथ जय हो। और क्या कहते हैं, चुलवा में चावल धके हरिया में गौठा है, चुलवा में चावल धके हरिया में गौठा है, चुलवा में पनिया से लगिया लगाए देलकै हे, पनिया से यज्ञा लगा देलकै हे। दुल्हनिया बलम के जीरा जार देलकै हे। दुल्हनिया बलम के जीरा जार देलकै हे। ताली के साथ जय हो। हाँ। कल के चूल्हा में चावल झोंके हरिया में गौठा ही चूल्हा में जब चाउर देते भात होते कही हैं। चूल्हा में चावल झोंके हरिया में गौठा है, अब पनिया से यज्ञा लगाए दिल के हे और दुल्हनिया बलम के जीरा जाड़ दिल के हे। पति निकल गए हे 10,000 टका जे छै कि मुखिया जी कन सब पैचौन रहिए सुधी पर भाई टका सूद भए गेलो छै ओकरो ढेर के। ई 10,000 टका हमरा दूसरा जगह से पंजाब खटी गेलो चेरा राखी दो आ 1 तारीख जे नहीं होते ने आ हम मुखिया जी पैसा दे एबे। पत्नी ने जे नहीं देखलकै ई 10,000 के मोटका गड्डी ने गड्डी देखी के कल के आइए तो मजा आइते आइते मजा आइते मजा। 10,000 गड्डी जाय बक्सा में राखल के वही 300 टका घीची लेलकै आ 300 घीची के चलो गेलै कहाँ मछली आनै ले। मछली आनी के घरों में बना के खैलकै बढ़िया से 12 रोटी खेलकै बढ़िया से दावलकै। जे नहीं दावलकै मछली ने तकर बाद देखियो की होलै। अपने सब कनिटा शांति बना के रहियो। जे नहीं मछली खेलकै ने गोतनी लग जाके नहीं बुझलो बहिन 3 सालों से मछली नहीं खेने रहिए, आज खेलिए मजा आ गेलै कतऽ। तकर बाद 200 टका जे ओहिसँ घिचने रहे कहता है कि चूल्हा में चावल झोंके चावल मतलब त चोरी जे करलकै वो चूल्हा में चावले ने झोंकलकै। हरिया में गौठा है हरिया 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 मन है पेट। आपने सत्य रूपी भगवान को छोड़ करके इस हरिया में सुंगठी डालते हरिया में गौठा झोंके गौठा केकरा कल के मछली के सुंगठी जे होले ओकरा गौठा कहलकै। इतने ना पनिया से यज्ञा लगाई दिलके पानी में ना हाथ हाथ धंस न जाए 10,000 से 200 खींचने रहे। इतने बात ने कनिटा आरू सुनियो की कहलकै। अखिया में सिंदूर लगबे मंगिया में कजरा है अखिया में सिंदूर लगबे मंगिया में कजरा है अखिया में सिंदूर करने मंगिया में कजरा है पिठिया में टिकली साट लेलकै हे पिठिया में टिकली साट लेलकै हे। दुल्हनिया बलम के जीरा जाय देलकै हे दुल्हनिया बलम के जीरा जाय देलकै हे।